अउ ना आज ना पूनम वाले लुक क्रिएट करने वाला हूँ। विवाह पिक्चर के जो पूनम नहीं रहिथे का, आप मन तो जानते हो, ओकरे असन। मोला मुँह जुठारे रहिस ना बचपन में, जब मैं 6 महीना के रहेंव, तब एला इही म जुठारे, मतलब इही म मैं ह पहला अन्न खा हूँ। एक काम बता दे कभी ना, तो उसने चुगली करत मोर। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत है हमारा आज के एक नया ब्लॉग वीडियो में। चैनल में नया हो, चैनल सब्सक्राइब करो, बेल आइकन के बटन क्लिक करे बर मत भुलाओ। तो संगवारी हो, हट। आज ना देखा तो संगवारी, मोर माँ कैसे कहाथे, ब्लॉग बनात हूँ ना, तो ये मोर से जलत हे ना माँ। सब जगह पंखा चालू। अउ आज मैं भी, तो संगवारी हो, ये ब्लॉग ला खराब कर दिस। तो ना, आज मैं आप मन ला बताने वाला रहूँ कि आज ना बहुत दिन बाद मैं वीडियो बनात हूँ, मतलब वीडियो रोज बनात हूँ, लेकिन रील्स बनात हूँ, मतलब तैयार होके अच्छा से। अउ ना आज ना पूनम वाले लुक क्रिएट करने वाला हूँ। विवाह पिक्चर के जो पूनम नहीं रहिथे का, आप मन तो जानते हो, ओकरे असन, ओकर असन नहीं दिखन संगवारी हो, लेकिन थोड़ा बहुत ट्राई करके एक बार देखो। बहुत दिन से शौक रहिस हे वैसे वाले वीडियो बनाए के, तो देखथन ना, वो आप मन भी ब्लॉग में बने रहो और वो लुक क्रिएट हो पाथे नहीं हो पाए, ओला तो आप मन बताओ। अब संगवारी हो। संगवारी, मधु का करत संगवारी हो, देखा तो बर्तन मांजत हेवे। संगवारी हो, बर्तन मांजना कोई खराब काम थोड़ी, सब झन अपन अपन घर में मांजथे, महू मांजथे, ऐसी बात थोड़ी। आप मन तो मोर झाड़ू पोछा करत घलो देखे हो पुराना वाले वीडियो में। अउ ये देखो, मम्मी ह अभी सिलाई करत हे मोर मशीन ले, संगवारी, मोर मशीन ले सिलत हे मदाई ह। संगवारी हो, सब दहेज में आ हे। हाँ, दहेज में नहीं आया संगवारी, बोले हो। आप मन तो देखे छो ब्लॉग, बताए चल, कुछ नहीं आप। तो अभी ना लुक क्रिएट करने वाला हूँ, तो पहली तो ऐसी ही हमन रेडी कर पड़ी, मतलब ऐसी वीडियो बनाहूँ, ओकर बाद में हाँ वो वाले लुक क्रिएट करूँ। तो अभी थोड़ा बहुत बाल वाल अच्छा से करथन, ओकर बाद तो बने रहो अपन ब्लॉग में। अरे वो, ये मोर माँ है ना, बहुत परेशान कर देथे हमन ला। अउ देखो, मोर स्टैंड पचक गे बेचारा ह। अरे, ऊपर कैसे करूँ? नहीं रे, मतलब ऐसे ऊपर कर। संगवारी, फाइनली हमर ये लाइट है ना, चालू हो गे। ये दे, ये पावर बैंक ला कतना देर के खोजत रहूँ, बेचारा मिलत नहीं। संगवारी, वीडियो बनाए वाला बहुत सारा टेंशन पाले लगथे, सामाने से नहीं मिले। कभी भी मैं वीडियो वगैरह बनात हों तो एकर बैटरी वगैरह लो हो गई, संगवारी, अभी बंद कर देते हैं, बंद करे के। फिर अभी रेडी वगैरह होथन, ओकर बाद बनाबो। तो एक ठो क्लिप लेना है, ओकर बाद आप मन से मिलथन। संगवारी, का बता, हमर तो बहुत कचर कचर चालू। हाँ, हाँ, हाँ। तो अभी देखा तो संगवारी, मोबाइल के कवर में पापा के फोन हरे, एमे ना मम्मी चूड़ी वगैरह रखन। एदे पूनम बनना है आज, त येलो और रेड के कॉम्बिनेशन वाले दुपट्टा और ये हमर मेकअप। तो चलो, अभी रेडी होएंगे गाइस। इतना सारा सामान होथे संगवारी हो, लड़की मन के का बताऊँ। अभी बाहर रेडी हो गए हैं वाले रूम में, और यहाँ मिरर है ना, तो ये पूनम वाले मोर साड़ी। तो संगवारी हो, फाइनली पूनम जो है वो रेडी हो गई। इसने अलवा जलवा संगवारी हो ऐसी बना हन, और ओला तो आप मन रील्स में देखेंगे मिलही कि कैसे बने वीडियो हा। ठीक है, तो अभी बनाथन रील। और फाइनली मेकअप करो तो वाली करके, और आप मन ला थोड़ा से दिखाता हूँ, कैसे दिखाता हूँ, कैसे पहनती हूँ साड़ी वाड़ी। ये संगवारी हो, इस टाइप के है लुक, ऐसी नॉर्मली पहन ले हो। और कैसे दिखता हूँ तेला आप मन बताओ। ये देखो। तो संगवारी बने रहो, संगवारी वीडियो बनात बनात अभी थक गए हूँ मैं। एक कनी चाय पियत हन। और मम्मी पीट रही, अभी भी सिलते अच्छे हैं। मोर माँ ह देखत हो टेलरिंग के काम, और सब पड़े हे सामान मन ह एती ओती। हमर घर कैसे दिखथे कमेंट में बताओ। कैसे दिखथे माँ? हमर घर कैसे दिखथे? ये देखो संगवारी हो, चोरो बोरो कहाथे। अउ भी थोड़ा चाय वाय के मजा ले लेथन, ओकर बाद एक कनी का खानू बनाहूँ, कहाँ हो? बनाए बर जात हे। नहीं संगवारी हो, अभी लगाहूँ झाड़ू वाड़ू। त बने रहो संगवारी हो ब्लॉग में। त मोर माँ ह ना बजा नहीं सकत रहिस हे, त मोला किहिस हे कि ते बजा, अउ मैं ह दिया जलाहूँ ना माँ। टन टन करे लग जथे संगवारी, एक हाथ में ना जब पूजा करथे ना, ये वाले देखो संगवारी हो, ये है ना, मोला मुँह जुठारे रहिस ना बचपन में, जब मैं 6 महीना के रहेंव, तब एला इही म जुठारे, मतलब इही म मैं ह पहला अन्न खा हूँ। अउ अभी तो बड़े बड़े थाली में खाथन, पहिली नानचुक थाली में खा हूँ। एदे इही म पूजा करथन संगवारी हो। अउ आप मन कइसन वाले स्टील में खाहो कि इसने में खाहो, कमेंट में जरूर बताओ। एका में खाए रहे सो? कटोरी में। हैं? कटोरी में। अच्छा, किचन के लाइट। हाँ, तो संगवारी हो, अभी रखत हों, एदे मोर कैमरा के स्टैंड यहाँ रखा गे हवे। ये भगवान, सब झन ला आशीर्वाद दे भगवान। अरे मोर माँ आज उपास हे, त आज हूम वूम दे बर आत हे। अउ ये है हमारा जो यहाँ पर ना हमन वीडियो वगैरह बनाथन, बट कभी मैं ह लाइट ऑन नहीं करूँ, अभी लाइट ऑन है, तब फोकस मार रहा है। तो संगवारी हो, अभी मैं का कर रही दिखा। यहाँ दे। मोर बहिनी आगे संगवारी। दोनों गेट लगथे। संगवारी हो, नल्ली बने हे ना, तो देखत हूँ। ये अभी कोचिंग से ही संगवारी हो। दिया जल गे संगवारी हो दे। हाँ दे, हमर माँ जादू टोना करा दे। तो संगवारी हो, अभी मैं का करत हूँ, तेला दिखात हूँ भाई। अभी मैं ह पढ़त हूँ, काई करहूँ पढ़े के अलावा। ए माइक्रो के ला पढ़ा संगवारी हो, एग्जाम वगैरह रहिथे ना, पढ़े तो जरूरी है, पढ़ेंगे तभी तो जिएंगे। तो संगवारी हो, एला देख सकथो कहाँ रेंगत हे। देख तो, देख, जब ही नहीं बाद में। संगवारी हो, यहाँ से वहाँ तक पूरा नल्ली बने हवे। हमर साइड संगवारी हो कभी नल्ली से नहीं बने रहिस हे, तो अभी बनत हे। ये देखो, पूरा गड्ढा हे, ऊपर ले ऊपर रेंगे में बहुत दिक्कत जात हे, तेकर पटनी वगैरह लगा हन। अउ देखो, एती पूरा एला हमन साफ करे हन ना, बताए रहो ना सुबह का ना आप मन ला कि हमन नाली के मटेरियल ला निकालत हन करके, त पूरा घर में डाले हन, एती बचे, कल करबो काहत मम्मी ह। ब्लैक दिखत हे, तो चलथन संगवारी हो ऊपर, काबर कि देख सकथो यहाँ दे, जा नहीं पाओ, नहीं मोबाइल गिर जाही। चलो बने रहो ब्लॉग में, दिखात हूँ। संगवारी हो, फाइनली मैं एकर अंदर घुसे हूँ, ओकर बाद आहूँ, काबर कि डर भी लगथे संगवारी हो। भगवान ऊपर चल वाल दिन तो फिर डर हो जाही। एकर से थोड़ा सावधानी बरत के आ जाना चाहिए। खाना खाबो संगवारी हो, भात वात नहीं है। एक काम ला कर दे कभी ना, तो उसने चुगली करत मोर। चुगली करत हे संगवारी हो, देखा तो एक कनी बाहर निकले संगवारी हो, एक कनी आप मन देखे हो ब्लॉग में, हमन कभी बाहर से नहीं निकले, पता है? एक कन निकले हन, एक कन मोर माँ के का बोल सकते हैं। तो दे अभी खाना खाए बर जात हन, का सब्जी बने दिखात हूँ। ये दे हमर घर का सब्जी बने। खाना तू खाओ, अरे खाना खाओ, बोला बोला मैं थक गया तुम्हारा। बोल ना। संगवारी हो, माँ का करिस पता है? अब हमरा गलती नहीं, समझ वीडियो बनाते हैं, मतलब ब्लॉग ले रहो, मतलब ये नन्ही मुसरी ना ते बोलते हैं मोर ब्लॉग ले करके। तेकर ले हूँ तो ओकर चक्कर में माँ हमर माँ खाना निकाले है, नहीं निकाले है। ये का कर बर है बिट्टू? ये संगवारी हो धर लिस खाना ल, देखत हो लालचीपन। जी। देख सकते पागल है संगवारी, एक से हमर घर। तो अभी मैं निकालता हूँ खाना, फेवरेट वाली थाली। नान नान रहन संगवारी हो, पार्टी में जान तो वइसनेच में एकदम खाए के मन लगे। वइसनेच ह बने रहे। अउ संगवारी हो, आज ना जो पूनम लुक वाले बोले रहूँ ना मैं आप मन ला, वो लुक ह ना क्रिएट होइस, लेकिन मोला सीजी में ज्यादा अच्छा लगिस। का होगे? का बोलिस हे? पागल हे। का बोलिस हे? गाना गाओ। संगवारी, अभी हमन ह लवन्या दास के वीडियो देखत रहे हवन। तो कुछ बोलना चाहत हस, इंस्पायर हो हस ओकर से? हाँ, कि ऐसा ऐसे नाचना चाहिए बस। ये तो उसका इंस्पिरेशन है। छोटे से उमर तो देख ओकर, तोरे उमर के हे। देख, इंस्पायर ये जैसे ये हो कि इतना छोटे से उमर में यहाँ पूरा इतिहास रचत हे। ते काबर नहीं रचत हस? बर्थडे आने वाला है संगवारी हो, मतलब बिट्टू यानी कि मोर भाई, जानते हो कहीं परसों ले संडे दिन। का? एक बकरा कटेगा। आज के हम ब्लॉग ला यहीं एंड करते हैं। कैसे लगिस ब्लॉग, कमेंट में जरूर बताओ। परसों बर्थडे। और आज तो, हाँ, का बोलना चाहत हो? परसों बर्थडे तो, तोर बर्थडे ना परसों। तो संगवारी हो, परसों ना मोर भाई बर्थडे है एकर। मोर भाई हरे, देख ले रहा। कहीं भी देखहू ना तो तुम दुम ताड़ाव कर दू एकर सन। तो एकर बर्थडे संगवारी हो, that's coming soon। तो आज के ब्लॉग ला मैं यहीं एंड करथन, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। ब्लॉग कैसे लगिस कमेंट में जरूर बताओ। तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।